ਤੁਸੀਂ ਆਈ ਨਹੀਂ ਉਹ ਦੋਨੇ ਵੱਡੀ ਹੁਣ ਬੋਲ ਵੀ ਤੂੰ ਹੀ ਕੌਣ ਕਲਾ चल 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 रिया चल चल जसू चल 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 अनमोल चल चल ये सुमन कह कह के मेनू बैठे मिनट सी चल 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 दसो आउट चल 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 चट ठीक है चल चल राधिका ला दे ਭੱਜ ਕੇ ਭੱਜ ਚੱਲ ਤਾਚਾ ਚੱਲ ਚੱਲ ਸੁੱਖੂ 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 ਮਾਰ ਲੈ ਯਾਰ ਬਾਹਰ ਤਾਚਾ सही है